श्रीनगर च अज्ज G20 दी बैठक परैंत प्रदेश च विदेशी सैलानियें दी आमद च होआ बाद्धा। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ, प्रदेश दे बेजमीन लोकें गी दित्ती जाग 5-5 मरले जमीन। श्री अमरनाथ यात्रा लेई 4758 यात्रुएं दा चौथा जत्था पवित्र गुफा लेई रवाना। लेफ्टिनेंट गवर्नर होरें बालटाल आधार कैंप दा दौरा लाइयै यात्रा लेई कीते गेदे प्रबंधें दा लैता जायजा। संसदीय स्थायी कमेटी पासेआ यूनिफार्म सिविल कोड पर सरबंधत लोकें दे विचार हासल करने लेई अज्ज लोआई जाआ करदी ऐ बैठक। केंद्री मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ, इस मामले पर बड़ियां पार्टियां करङन भारती जनता पार्टी दा समर्थन। ते अज्ज मनाई जा करदी ऐ गुरु पुन्नेआ। प्रधानमंत्री होरें इस मौके दित्तियां शुभकामनां। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे श्रीनगर च G20 पर्यटन वर्किंग ग्रुप बैठक परैंत घाटी च विदेशी सैलानियें दी आमद च होआ करदा बाद्धा बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ ते मेद ऐ जे औने आह्ले म्हीने च एह्दे च होर मता बाद्धा होग। इस मौके पर उ'नें जम्मू कश्मीर दे बेजमीन परिवारें लेई 5 मरले जमीन हासल करोआने दी बी घोशणा कीती ते आखेआ जे प्रधानमंत्री आवास योजना तैह्त प्रदेश दे तकरीबन 2 लक्ख बेघर परिवारें गी घर मकान हासल करोआए जा करदे न। लेफ्टिनेंट गवर्नर होर अज्ज राजभवन श्रीनगर च मीडिया कन्नै गल्ल करा करदे हे। श्री सिन्हा होरें आखेआ जे इस ब'रे 22 मई थमां 25 मई तोड़ी श्रीनगर च सफलता कन्नै आयोजित कीती गेदी G20 बैठक ने जम्मू कश्मीर सैलसफा दे क्षेत्र च बड़ा मता बदलाव आह्नेआ ऐ। उ'नें आखेआ जे इस बैठक च शामल सब्भै नुमाइंदे इक बड़ा अच्छा सनेहा लेइयै अपने-अपने मुल्खें गी वापस परतोए न। बाहर के देशों से भी टूरिस्ट के आने की संख्या बढ़ने लगी है और आगे और बढ़ेगी। अनेक महत्वपूर्ण आयोजन उसके बाद श्रीनगर में हुए। जम्मू कश्मीर दे बेघर परिवारें गी 5 मरले जमीन हासल करोआने बारै गल्ल करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे हुनै तोड़ी 2711 परिवारें गी जमीन हासल करोआई गेई ऐ ते बाकी दे परिवारें गी बी तौले गै जमीन हासल करोआई जाग। हम लोगों ने निर्णय किया और रेवेन्यू डिपार्टमेंट और रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंट ने मिलकर के तय किया और काफी चर्चा करके कैसे लैंडलेस फैमिलीज जो भी हैं जम्मू कश्मीर में, उनको अगर वो एलिजिबल है तो उन्हें हम 5 मरला जमीन देंगे ताकि वो घर बना सकें। सामान्य रूप से आप देखेंगे तो 1 मरले में ही घर बन जाता है, लेकिन प्रशासन ये मानता है और मैं समझता हूं कि माननीय प्रधानमंत्री जी की इच्छा भी है कि सरकारी संसाधनों पर सबसे पहला हक गरीब आदमी का होना चाहिए। श्री अमरनाथ यात्रा बारै गल्ल करदे होई उ'नें आखेआ जे यात्रा दौनें रस्तें परा सख्त सुरक्षा प्रबंधें तैह्त बड़े सुचारू ढंगै कन्नै जारी ऐ। उ'नें आखेआ जे अगले द'ऊं ध्याड़ें च ट्रैफिक दा प्रबंधन बी चुस्त दुरुस्त करी लैता जाग, तां जे अपनी मोटर गड्डियें च बड़ी मती गिनतरी च औने आह्ले यात्रुएं ते सैलानियें दे कारण आम लोकें गी परेशानी दा सामना नेईं करना पवै। 6801, ये संख्या है दर्शनार्थियों की। मुझे लगता है कि उस ट्रैक को इस बार काफी बेहतर बनाने में हमें सफलता मिली है और बीआरओ ने बड़ा ही सराहनीय काम किया है। जहां-जहां गुंजाइश थी, वहां विड्थ भी बढ़ाई गई है, सेफ्टी रेलिंग्स भी वहां लगाई गई हैं और मजबूत सेफ्टी रेलिंग्स लगाई गई हैं। स्वच्छता को लेकर के भी हमारा rural development department, shrine board या पूरा प्रशासन ही लगा हुआ है। 4000 लोग साफ सफाई रहे, इसके लिए लगाए गए हैं। और मुझे लगता है कि जो फीडबैक कल हमने लिया था, चाहे वो सफाई हो, टेंट हो, दर्शन की सुविधा हो, 92, 94, 98% फीडबैक सेटिस्फैक्शन का लेवल है। जम्मू थमां अज्ज बडलै सख्त सुरक्षा प्रबंधें तैह्त 223 मोटर गड्डियें च 4758 यात्रुएं दा चौथा जत्था नूनमन, पैहलगाम ते बालटाल लेई रवाना होआ। इ'नेंगी रलाइयै पिछले म्हीने दी 30 तरीक कोला हुनै तोड़ी भगवती नगर यात्री निवास थमां 17,565 यात्रु पवित्र गुफा लेई रवाना होई चुके दे न। चेता रवै जे 30 जून गी लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें पैहले जत्थे गी झंडी दस्सियै रवाना कीता हा। अधिकारियें दस्सेआ जे अज्जै दे जत्थे चा 3030 यात्री पहलगाम लेई 127 मोटर गड्डियें च रवाना होए हे, जिंदे च 2426 मर्द, 392 जनानियां, चार बच्चे ते 208 साधु शामिल न। एह्दे अलावा 1728 यात्रु 96 मोटर गड्डियें च बालटाल आधार कैंप लेई रवाना होए, जिंदे च 1355 मर्द, 335 जनानियां, 15 बच्चे ते 23 साधु शामिल न। इ'नें यात्रुएं च बड़ा मता उत्साह दिक्खने गी लब्भा। बालटाल ते नूनवन आधार कैंप पर 11 बद्धे श्रद्धालु रोजाना जम्मू थमां पुज्जा करदे न। हून एह् तोड़ी 34,000 श्रद्धालु पवित्र गुफा च बाबा बर्फानी दे दर्शन करी चुके दे न। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल श्री अमरनाथ यात्रा दे बालटाल आधार कैंप दा दौरा लाइयै यात्रा लेई कीते गेदे प्रबंधें दा जायजा लैता। आधार कैंप पर लेफ्टिनेंट गवर्नर होरें नागरिक प्रशासन, जम्मू कश्मीर पुलिस, केंद्रीय सशस्त्र पुलिस बल ते दूइयें सरबंधत एजेंसियें दी तरफा यात्रुएं दी सुरक्षा लेई कीते गेदे प्रबंधें दा जायजा लैता। इस दौरे दौरान लेफ्टिनेंट गवर्नर होरें हासल करोआई जा करदी सेह्त स्हूलतें, स्वच्छता, संचार, रिहाइश ते लंगर स्हूलतें दा बी जायजा लैता। लेफ्टिनेंट गवर्नर होरें सरबंधत कर्मियें गी हिदायत दित्ती जे ओह् सोनमर्ग थमां बालटाल दी शिड़का पर सुरक्षा गी यकीनी बनाने ताईं मुनासब गिनतरी च आदमी ते मशीनां तैनात करन। लेफ्टिनेंट गवर्नर होरें रक्षा खोज ते विकास संगठन दे अस्पताल ते बालटाल च कायम सांझे पुलिस कंट्रोल रूम दी कारकर्दगी दा बी जायजा लैता। मीडिया कन्नै गल्ल करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे इस पवित्र यात्रा ते लोकें आसेआ गर्मजोशी कन्नै कीते गेदे स्वागत ने जम्मू कश्मीर च सैलानियें दी आमद च बेशुमार बाद्धे गी यकीनी बनाया ऐ। सालाना अमरनाथ यात्रा च यात्रुएं दी सुरक्षा ते मुनासिब निशानदेही करने लेई इस ब'रे जम्मू कश्मीर दे आधार कैंपें थमां यात्रा शुरू करने कोला पैह्ले गै RFID यानी रेडियो फ्रीक्वेंसी आइडेंटिफिकेशन कार्ड हासल करना लाजमी करी दित्ता गेदा ऐ। एह् कार्ड प्रदेश सरकार आसेआ उ'नें सभनें यात्रुएं गी मुफ्त हासल करोआए जा करदे न, जिंदे पंजीकरण सरबंधी दस्तावेज दुरुस्त पाए जंदे न। अमरनाथ तीर्थ स्थान बोर्ड पासेआ एह् कार्ड हासल करोआने आस्तै लखनपुर च छे खास काउंटर बी कायम कीते गे न। कार्ड हासल करने परैंत यात्रुएं संतोख बी प्रगट कीता। वीर बजरंगे। और इसके लिए हम बहुत प्रशासन के आभारी हैं, बहुत उनकी रिस्पेक्टफुली इसके रिगार्डिंग हम बहुत रिस्पेक्ट कर रहे हैं। ये बहुत ज़रूरी है और हर किसी को ये लेके जाना चाहिए। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज श्रीनगर दे चश्माशाही च माता रूप भवानी मंदर जाइयै माता दे दर्शन कीते। मंदर दे परिसर च लेफ्टिनेंट गवर्नर होरें प्रार्थना कीती ते गुरु पुन्नेआ दे मौके पर आयोजित यज्ञ च बी हिस्सा लैता। उ'नें श्रद्धालुएं कन्नै गल्लबात कीती ते इस पवित्र मौके पर अपनी शुभकामनां बी दित्तियां। हरि ओम जय जय राधा कृष्ण हरे। कार्मिक, जन शकैत कनून ते न्याय बारै संसदीय स्थायी कमेटी दी यूनिफार्म सिविल कोड बारै अज्ज बैठक शुरू होई गेई ऐ। कमेटी दे अध्यक्ष ते बीजेपी दे राज्यसभा सदस्य सुशील मोदी होरें दस्सेआ जे कमेटी इ'नें मैह्कमें कन्नै सरबंधत लोकें कोला यूनिफार्म सिविल कोड बारै उंदे विचार हासल करोग। उ'नें दस्सेआ जे कमेटी दी बैठक पूरी चाल्ली गैर सियासी होग, की जे कमेटी च सभनें सियासी पार्टियें दे सदस्य शामल न। यूनिफार्म सिविल कोड च एह् प्रस्ताव रक्खेआ गेदा ऐ जे बिजन कुसै धर्म, लिंग ते होर दूइयें भावनाएं दे सभनें लेई इक समान नागरिक कनून बनाए ते लागू कीते जान। इसलै बक्ख-बक्ख तबकें दे नागरिक कनून उंदी धार्मिक मान्यताएं दे स्हाबै बने दे न। इस्सै दौरान केंद्री मंत्री पीयूष गोयल होरें भरोसा जताया जे यूनिफार्म सिविल कोड मामले पर मतियां पार्टियां बीजेपी दा समर्थन करङन। खबरां देने आह्ली इक एजेंसी कन्नै गल्ल करदे होई श्री गोयल होरें आखेआ जे सुप्रीम कोर्ट ने अपने बक्ख-बक्ख फैसले च यूनिफार्म सिविल कोड आह्नने दी गल्ल कीती दी ऐ। उ'नें इल्जाम लाया जे 2014 कोला पैह्ले कांग्रेस सरकार तुष्टीकरण दी सियासत गी पैह्ल दिंदी रेही ते समाज च बंड पुआई रक्खी। 70 साल पहले हमें डायरेक्टिव प्रिंसिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी में संविधान में दिया था। सुप्रीम कोर्ट ने कई बार, पांच बार अलग-अलग फैसले सुनाते हुए अपनी बातचीत में कहा कि देश में यूसीसी आना चाहिए। कपिल सिब्बल जी भूल रहे हैं कि जितना अल्पसंख्यक समाज के लिए प्रधानमंत्री मोदी जी ने 9 वर्ष में किया, शायद ही कोई और सरकार ने इतना किया होगा। सबसे बड़ी बात, हमारी बहनें, बहुओं को, बेटियों को ट्रिपल तलाक से मुक्ति दिलाई, जिससे उनका स्वाभिमान और उनका आत्मविश्वास बढ़ा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज संझा नमीं दिल्ली च अपने मंत्रिमंडल दी मीटिंग दी सदारत करङन। सूत्रें मुजब मीटिंग राश्ट्री राजधानी दे प्रगति मैदान दे नमें बने दे कन्वेंशन सेंटर च होने दी मेद ऐ। इस्सै केंद्र च सितंबर म्हीने जी20 दा सम्मेलन आयोजित कीता जाग। एह् मीटिंग पिछले बुधवारें वरिष्ठ बीजेपी नेताएं आसेआ प्रधानमंत्री निवास पर प्रधानमंत्री हुंदे कन्नै मलाटी परैंत सद्दी गेई ऐ। इस मीटिंग च 2024 दे लोकसभा चुनाएं लेई पार्टी दी रणनीति उप्पर गल्लबात होग। इस बैठक च गृहमंत्री अमित शाह ते बीजेपी प्रधान जेपी नड्डा ते दूए पार्टी दे वरिष्ठ नेता बी मजूद हे। जुलाई 2021 च मंत्रिमंडल च बड्डा फेरबदल कीता गेआ हा, जिसलै 12 मंत्री हटाए गे हे ते 17 नमें चेहरें गी मंत्री दी सगंध चुकाई गेई ही। पिछले मंत्रिमंडल दे परिवर्तन दौरान रविशंकर प्रसाद, हर्षवर्धन, प्रकाश जावड़ेकर, रमेश पोखरियाल निशंक ते संतोष गंगवार जनेह् मंत्रियें गी मंत्रिमंडल थमां हटाया गेआ हा। वरिष्ठ बीजेपी नेता ते केंद्री गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ जे सरकार लगातार अन्य पिछड़े वर्ग दे लोकें दे विकास लेई कम्म करा'रदी ऐ। उ'नें आखेआ जे पैह्ली बार ऐ जिसलै केंद्री मंत्रिमंडल च अन्य पिछड़े वर्ग दे 27 मंत्री बने दे न। श्री शाह होरें इ'नें वर्गें दे विकास लेई मोदी सरकार आसेआ चुक्की गेदी गैहीं दा जिक्र कीता ते दस्सेआ जे मोदी सरकार दे पिछले 9 ब'रें च उंदे जीवन च केई बदलाव आए न। राजनीतिक पार्टियां हून अपने माली खातें दे स्हाब कताब ऑनलाइन चुनाव आयोग गी भेजी सकङन। आयोग ने contribution report, audited annual account ते चुनावी खर्चें दी स्टेटमेंट फाइल करने लेई इक वेब पोर्टल लॉन्च कीता ऐ। राजनीतिक दलें आसेआ समें-समें पर चुनाव आयोग गी लोक प्रतिनिधित्व कानून ते पारदर्शिता दिशा निर्देशें मताबक एह् माली लेखा जोखा भेजना जरूरी ऐ। सारे राजनीतिक दलें गी लिखी दी इक चिट्ठी च आयोग ने आखेआ जे समें सिर ते रिपोर्ट दी फिजिकल फाइलिंग च आवा करदी मुश्कलें गी दिखदे होई एह् स्हूलत बनाई गेई ऐ। मेद ऐ जे ऑनलाइन डाटा हासल होने पर पारदर्शिता ते अनुपालन दे सतह च बाद्धा होग। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अज्ज आखेआ जे भारत सरकार ने कनाडा, अमरीका, ब्रिटेन ते ऑस्ट्रेलिया जनेह् हिस्सेदार मुल्खें गी प्रार्थना कीती ऐ जे ओह् खालिस्तानियें गी कोई थाह्र नेईं देन। दिल्ली च अज्ज इक समारोह दे बक्ख बाह्रें पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई उ'नें आखेआ जे एह् स्पष्ट करी दित्ता गेआ जे खालिस्तानियें गी कोई थाह्र देने कन्नै साढ़े आपसी सरबंधें पर असर पेई सकदा ऐ। श्री जयशंकर होरें आखेआ जे नमीं दिल्ली इस बारे च इ'नें मुल्खें दियें सरकारें कन्नै गल्ल करोग। विदेश मंत्री हुंदी एह् टिप्पणी कनाडा च किश खालिस्तानियें दी कथित स्वतंत्रता रैली दे इश्तेहार नजरी औने पर कीती गेई ऐ, जेह्ड़ी इस म्हीने दी 8 तरीक गी आयोजित कीती जाग। इ'नें इश्तेहारें च ओटावा स्थित भारती हाई कमिशनर संजय कुमार वर्मा ते टोरंटो च कंसुलेट जनरल अपूर्व श्रीवास्तव होरें गी धमकियां दित्तियां गेदियां न। केंद्री खेड मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें अज्ज आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी दूरदर्शिता आह्ली अगुवाई तैह्त भारत ने विश्व सतह पर खेड्डें दे क्षेत्र च बड़ी मती तरक्की दर्शाई ऐ। नमीं दिल्ली च नाडा ते दूए सराडो बश्कार इक समझौते उप्पर दस्तखत करने आह्ले समारोह गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारत गी औने आह्ले किश ब'रें च खेड्डें दा शक्ति केंद्र बनाने दा सुखना दिक्खे दा ऐ। उ'नें आखेआ जे भारत उच्च सतह दी सिखलाई गी सभनें दी पहुंच तोड़ी बनाने, नमां खेड ढांचा कायम करने ते सभनें खेड्डें लेई सिखलाई कैंप लोआने पर ध्यान केंद्रत करा करदा ऐ। अज्जै दे समझौते गी ऐतिहासिक दसदे होई श्री ठाकुर होरें आखेआ जे एशिया क्षेत्र च डोपिंग खलाफ सैह्योग लेई एह् समझौता भारत आसेआ पुट्टी गेदी इक म्हत्तवपूर्ण गैंह ऐ। भारत सरकार दे संस्कृति मंत्रालय तैह्त अंतर्राष्ट्रीय बौद्ध कन्फेडरेशन दी तरफा जनपथ नमीं दिल्ली दे राष्ट्री संग्रहालय च धर्मचक्र प्रवर्तन दिवस दे तौरा पर हाड़ म्हीने दी पुन्नेआ मनाई जा करदी ऐ। अंतर्राष्ट्रीय बौद्ध संगठन दा एह् सालाना म्हत्तवपूर्ण ते बुद्ध पुन्नेआ परैंत दूआ सभनें कोला पवित्र बौद्ध ध्यार ऐ। एह्दे च नेकां बौद्ध संघ दे प्रचारक, विद्वान ते नमीं दिल्ली च स्थित विदेशी मुल्खें दे राजनयिक शामल होआ करदे न। एह् पवित्र ध्याड़ा महात्मा बुद्ध दी तरफा आत्मज्ञान प्राप्त होने परैंत दित्ते गेदे पैह्ले धार्मिक प्रवचन दे तौरा पर मनाया जंदा ऐ। अज्जै दा एह् ध्याड़ा बौद्ध ते हिंदुएं दौनें आसेआ गुरु पुन्नेआ दे तौरा पर बी मनाया जंदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गुरु पुन्नेआ दे इस पवित्र ध्याड़े पर सभनें गी शुभकामनां दित्तियां न। अज्ज सूर्य विहार आनंद नगर बोड़ी जम्मू दे आनंद स्वामी गरीब भाई जी दे गुरुद्वार पर गुरु पुन्नेआ मनाई गेई। इस मौके उप्पर किट्ठे होए दे श्रद्धालुएं वैदिक मंत्रें दे उच्चारण कन्नै पवित्र पादुका दी पूजा अर्चना कीती ते चरणामृत लैता। इस समारोह च कश्मीरी समाज थमां आए दे मुक्ख हस्तियें दे अलावा जम्मू कश्मीर ते बाह्रा दा आए दे बड़े मते श्रद्धालु शामल होए। एह्दे परैंत संत सम्मेलन होआ, जेह्दे च प्रमुख हस्तियें गुरु पुन्नेआ दे म्हत्तव उप्पर लोऽ पाई। बाद च श्रद्धालुएं च प्रसाद बी बंडेआ गेआ। मढ़ ब्लाक दे करलूप ग्रां दे नरसिंह मंदर च गुरु पुन्नेआ दा ध्यार मनाया गेआ, जेह्दे च मढ़ ब्लाक ते एह्दे कन्नै लगदे इलाकें दे ज्हारां बद्धे लोकें हिस्सा लैता। इस मौके 11 थमां मते ग्राएं दे श्रद्धालुएं मंदर च पूजा अर्चना कीती। इस मौके पर श्रद्धालुएं लेई लंगर बी लाया गेदा हा। जम्मू कश्मीर कला, संस्कृति ते भाशा अकैडमी आसेआ सैलसफा मैह्कमे दे सैह्योग कन्नै अज्ज विश्व प्रसिद्ध सैलानी थाह्र नूरी छंब दे कोल चंडीमढ़ सैलानी पार्क च पैह्ली बारी संगीत ते नाच प्रोग्राम दा आयोजन कीता गेआ। एह्दा उद्घाटन जिला विकास कौंसल दे चेयरपर्सन तजीम अख्तर होरें कीता। इस क्षेत्र च सैलसफा ते मकामी लोक कला गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै गीत संगीत ते सांस्कृतिक प्रोग्रामें दा आयोजन कीता गेआ। पुंछ विकास अथॉरिटी दे मुक्ख कार्यकारी अधिकारी तनवीर अहमद होरें दस्सेआ जे एह्दा मकसद लोकें गी नूरी छंब दे आले-दुआले दियें सैलानी थाह्रें बारै जागरूकता पैदा करना बी ऐ हा। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।